राजराजेश्वरी देव्यै नमः। जय बोलो राजराजेश्वरी माता की जय। महिषासुरमर्दिनी देवतायै नमः। जय बोलो महिषासुरमर्दिनी माता की जय। श्री दुर्गे देवतायै नमः। जय बोलो दुर्गे माता की जय। श्री सरस्वती देव्यै नमः। जय बोलो सरस्वती माता की जय। महालक्ष्मी देव्यै नमः। जय बोलो महालक्ष्मी माता की जय। श्री ललिता त्रिपुर सुंदरी देवतायै नमः। जय बोलो ललिता माई की जय। अन्नपूर्णा देव्यै नमः। जय बोलो अन्नपूर्णा माता की जय। गायत्री देव्यै नमः। जय बोलो गायत्री माता की जय। श्री बाला त्रिपुर सुंदरी देवतायै नमः। जय बोलो बाला त्रिपुर सुंदरी माता की जय। श्री स्वर्ण कवच दुर्गा देव्यै नमः। जय बोलो स्वर्ण कवच दुर्गा माता की जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। नमः पार्वती पतये हर हर महादेव। కింద ఇస్తానండి ఏం కాదు. జై బోలో దుర్గే మాతా ఇక్కడే కొట్టండి వెనక కొట్టండి మెల్లగా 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 ఏం కాదు ఒకటే దగ్గర కొట్టండి.